बाबू आर देख बाबू के देख ना हेले मोते हेले से मोर माई के जो नहीं आन देबो अरे चंडाल बोले नहीं पाले चंडाल बोले नहीं पाले चंडाल बोले नहीं पाले अश्के एकालोस गिनी अनमेर की चुटा पहले दे हे भगवान एकालोस के मरती जे कहां थी से मोर एकालोस दे में कुरिन थे मरु छ मीठा सीधा खा रे मरबू बोले है पोठे मोर दुती को हुई तो मोरी दिन राती को ताक दूर की गला ताक राधार कोले आटा देखी को ताक दूर की गला ताकी के जो दिन देबो इमर पिंडरे प्राण बियाल ने रहे न बोले आनी देनी के हाय गो जे पिला और वो जो आनी देमी तार पलाबो हां आनी देबो केंता तुती उडेगा आगो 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 सुना तो काना आसो तो आसो काना कहो जदी जाउ छ बोले से सेत की जाउ छ तो मोर लागे राधा नंद के कहि देखबू तो रहबा के आनी देनी पैसा देमी जे जा भी हो मते ई दुती के भल लागला केते भल लागला मते भी गुटे गुटे दुती अछन जे आगो कोबाटे कर बोले नहीं से तोर हमका कह तोर ढिमका कह तोर मौजूद चुल के न पाइलु ती के न जन्म हेलु ती कहार घर पिला केते गुता उचार ना बाकी जिमी बोल छे दुती जे आगो आगो भल लागला जानि जो आगो आगो पिला आगो पिला ओ बाबा केन छ आ पिला का हला गो जी बात जो तुनी मेरिया हां छोड़ा जीवाटा जो तुम का हेलो ओ धातिर से स्कूल ठेकी की उड़ नरदला में लगा ती बुढ़े कथा कहूछु गो बुढ़ा बुढ़ी लोग के पर के नरदा बा बुढ़ा में हां बुढ़ा में ने का कहता होय गो आष्टी के देखले राधा के बेटी थी तो तुम ने मामू जीवाटा जो तुनी ओते डाउट लागला अनेक प्रकार कृष्ण मने औसन मा इटा का कृष्ण जे तीन भी बोले चले आए वाह कोई कुष्ठ के नीचे भरताली तू पांच प्रकार कृष्ण छ हां पांच प्रकार आगो कुष्ठ तो कुष्ठ दुनिया रे गुटे कृष्ण गुटे राधा नहीं मोल लख पांचटा कुष्ठ छ ना मैंने कहि पारबो हां तू कोन मुख मुझे अच्छा वो कहतो गुटे जहला जजरमान कुष्ठ जजलमान कुष्ठ अच्छा वो एक हेला और गुटे प्रचंडा कुष्ठ दुईटा हेले गुटे डालुआ कुष्ठ डालुआ कुष्ठ बोली तो मैंने सुनते अच्छा वो तीनटा हेले और गुटे छरतिया कुष्ठ भाई सरतियाटा भी अछन और इटा उठे बुढ़ा पोटा कुष्ठ बुढ़ा पोटा आगो काना से ई बुढ़ा पोटा कुष्ठ हितले चला बुला करता इता तो जन डेरी थिले हेनो डेरी हेती ता जते सामान सब बुढ़ा पोटा ओ सामान बुढ़ा पोटा है पा गुटे कथाटे पटामी हती लागी आई गुटे कथाटे पट का कथा है जे केड़े सुंदर जोथिले मते केड़े उछत लागी थिला सबे बसमार कथा है मामू गुटे कथाटे पटरामी हां कहो आगो दूती का बोइले आहे श्रीधरा आगो दूती का बोइले आहे श्रीधरा की पाई काटिला कामो आगो कष्ट दूती चली ओपरे रही कष्ट दूती गोपरे राई केउ दूती गुडा तिलक नहीं है ओ आगे कथ रोजे कैसा नारी बोली जानी लकी बोली सबारे गबू जाई गे नहले पुंडी बदर कोई मामू और कादो चिटका चिटकी दे मेरे गाली का दुतिया तो राधा के आनी दवा ठीक है खसकिनी तो गोला ना होई परे तुमी पुण्य बंधर कोई और कादो चिटका चिटकी देवा रेंगाली गार दुती सही और कादो चिटकी ला काना बाहरबे सब बाहरी जीवे झुरी लॉली पुड़े पुड़े झाड़ में मुई मैं तो बीच दुती का बोली जान हमर पास के तो आसी ते पिला हाय हाय चिटकी दे
अदा और लहसुन पेस्ट बने हां पे आगो हंतानी केतना टेस्ट लागती जे कोनोसी मांस रे भी पका हाय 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 आगो मोर धन जे प्रकृति कृष्ण दूत के केनता कर चिनी हाय हाय चीनी तिले केना चिल दे और से दूती के ढाकी देली हां हां और गोगो पर आटा दूती असन मामू हाँ। केन दूती के सेमना ढाकी दिले से कथा कहबो गो कृष्ण सखा हां दूतीटा अलगा कृष्ण उठन के केनता सर दसन कृष्ण मनाव सन दूती के सिनु दिसन हां हाय हाय से गिरी गोवर्धन टेकला बेर के तुम्हें ओहली जोतलो जे चिन्नी हाय हाय हेंता चिन्हानी चिन्नी दूती के केनता चिल दिले दूती कृष्ण के केन चिन्नी केन चिल दिले गो आगो मोर धन आगो खल खलिया झर आगो खल खलानु बही गला झरनर पानी गो मोर दूती सजनी हाय हाय दहला मोर दूती सजनी मोर मनर रानी मोर दूती सजनी मोर मनर रानी लाहरी वंशर बानी अच्छा अच्छा सखा আর খল খলানো বগি গলা চরণর পানি গো মোর দুতি সজনী মোর দুতি সজনী মোর মনর রানী মোর দুতি সজনী মোর মনর রানী লাহরি বংশর বাণী মোর দুতি সজনী লাহরি বংশর বাণী খালা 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 কলি খালা মুখ ফুলি খালা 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 কলি খালা মুখ ফুলি মোর দাদা তা কুলতা পিলা মোর বহুন না ফুল তুলি হয় কথা লাগদা পয়সা দে মুখ হইতাব দেবরি হাতে ধট কাটে ভুজনি গালে মারি পয়সা সখা যে দুতি কহুছন का बोलू ढुलिया के डाकलू कोका बोलू সখা कोका मुझे कोका बोला के बोल হয় হয় দুতি গো ই ঢুলিয়া তো কৃষ্ণঙ্কর যুগে যুগে সখা গো मैं हेलो सुरा सुरा कोका बोल दलो আগ মোর ধন যে দুতি কৃষ্ণকে কেনতা করে চিনি চিনি তুমি যেতবে স্বর্গরু মর্ত্যকে আসলো কেনতা হিতা জানি যুগা আগ স্বর্গরু মর্ত্যকে আসিলা বেলে তুমি গো আঠটা মন্ত্র পাইল আগ গো আঠটা মন্ত্রকে স্মরণ করি গো তোমার দিন তো বিতাউতিল আগ মোর ধন से दुटी जा आठटा मंत्र ब्रह्मा देथिले स्वर्गरु मर्त्य के आसला बेले जेतबे ब्रह्मा देथिले आठटा मंत्र ई उत्तरता सुनी थगो मर्द जे स्तम्भन मोहन वैश्य उच्चाटन এটা চারটা মন্ত্র যে স্তম্ভন মোহন বৈশ্য উচ্চাটন মন্ত্র রে দুটি গুটে মন্ত্র রে ই সমস্তঙ্কর মনকে রসেই পারবা আর গুটে মন্ত্র রে কন্দেই পারবা আর গুটে মন্ত্র রে চিনি পারবা गाल लगे परबार गुटे थी আর গুটে ধরে গালি লাগে আগ মোর ধন আগ মুই মথুরা কটকে জন্ম হইলি গো আর গোপপুর রে বঢ়িলি हां আরে এই কথা তুমি জানি গল সতে গো মন্ত্র বলে গো দুতি ছয়লি যে তুমি মন্ত্র বলে রে কৃষ্ণ গোপরে জন্ম হইল না বলি যে তুমি কেনতা কল আর মোর পাশে আসিলা দুতি সজনী আর মোর পাশে আসিলা দুতি সজনী মোর মনর রানী মোর দুতি সজনী মোর মনর রানী মোর দুতি সজনী ডাহরি বংশর কাহানী
কহিছ যে কৃষ্ণ চিন্তা কলে দুতিটা আটটা মন্ত্র পাইছিলে আর সে দুটি যদি আজ মোর পাশকে আসবা মুই নিশ্চয় সে দুটি বলি জানি পাইমি আগ মোর ধন আগ পলঙ্ক উপরে বসিছিলি মুই শুন মোর নারী রতন আগ স্বয়ং দুটি খেলে সে কথা জানিব গো আঠটা মন্ত্র আছে তার গুণ স্বয়ং দুটি তুমি যেতেবেলে সে আটটা মন্ত্র যেতেবেলে পাইছ স্বয়ং দুটি বিনা আর সাতটা দুটি নেই পাইব আগ মোর ধন আগ তেনু মুসে কালে অছি গো চিনি তোকে সেনু সেহি কালে অছি গো চিনি মোর দুটি সজনী মোর মনর রানী ডাহরি বংশর কাহানি মোর দুটি সজনী মোর মনর রানী ডাহরি বংশর কাহানি জন্ম হলে দুটি তো আঠটা মন্ত্র বলরে জানি পারি যে কৃষ্ণ যশোদার গৃহরে জন্ম হইছন আর মুই তাহাকে যাসি যে আগ কথা টিকে হেতে নেমি আগ মোর ধন আগ সেই কালে তুমি মোহর পাশকু গো দর্শন করিন গল আগ দর্শন করিবা মাত্রে গো সজনী মুই আশীর্বাদ কলিয়া দিমূল যেতেবেলে দর্শন করছিল সোর করিছ মুই পলঙ্ক উপরে বসিছিলি আর কাঁ বলে কহ তো ই ত্রেতা যুগে তো রাম হেই করে রাবণ কে মারলো সীতা কে উদ্ধার করলো কেড়ে দুঃখে পাইলো ইছিন তো দ্বাপর যুগে রাধা জন্ম হলান আর তুমি রাধার সঙ্গে রাস কেলি করব বলি মতে কহে আগ মোর ধন ইটা হরি বংশর কথা কানালোর বাণী এ তুমি মূল মূল হসিল মোর দুটি সজনী মোর মনর রানী মোর দুটি সজনী ডাহরি বংশর বাণী মোর মনর রানী মোর দুটি সজনী ডাহরি বংশর বাণী হেলা বলে আমি নাই পিলা মুই কই জিমি গো মুই নাই যা কথা বলে দেখো শাশ আছে তার শ্বশুর আছে তার ঘরটা আছে এটাকে ঠেং ঠেং বলছি জিমি আর ভোক কলা কই দেমি তার ঘরটা আছে মতে কাঁ বলবে লোক গো তুমি একদিন সে দুদিন হইলো কেনতা মুই কথাতে পুছিনি দেব বুঝাই গো দুটি কাসগি গোপপুরে তুমি অষ্ট দুটি আছ গোপপুরে তুমি অষ্ট দুটি আছ সে দুটি মধু কিয়ে আসি যধাই মোর পরাণ সহি মুই কথাতে বুঝিনি দেব বুঝাই গো দুটি কাসহি আগ বর্ধন অষ্ট দুটি গপরে আছ কৃষ্ণকে তো সেবা করুছ অষ্ট দুটি গপরে আছ কৃষ্ণকে তো সেবা করুছ কেউ কেউ সেবা করুছিল দুটি কেউ কেউ সেবা করুছিল দুটি করুছিল দুটি দুটি চাঁদাল বলুছে দেব বসারিব চরণ সহি মুই বসারিব প্রশ্ন দেব বুঝাইব
হাগো ঠিক আছে তুমি যদি মোর দুতি আটটা দুতি তো সেবা করছিলে কৃষ্ণ ভগবান কি যে কেন দুতি কেন সেবা করতে আচ্ছা এই কথা যদি মতে কহব মোর দুতি বলমি মোর কেরহেরানি বলমি মোর সুন্দরী বলমি মোর সোনামুহি বলমি ঠিক আছে পিলা কহ এ সুরা সুরা সুখ্য জল দেই করি মন আর অষ্ট দুতি কথা জ্ঞা করিবি গায়ন সুরা সুরা সুখ্য জল দেই করি মন আর অষ্ট দুতি কথা জ্ঞা করিবি গায়ন আগো জ্ঞানী রূপা দুতি আজ্ঞা জ্ঞান যে করন্তি আগো ধ্যানী রূপা দুতি আজ্ঞা সে ধ্যানে রহন্তি আগো শব্দ রূপা দুতি দেখো শপথ স্বরে আর বিড়াকু বজাই দিয়ে সে বড় মধুরে এসতে প্রেম রূপা যোগ সাধে সূর্যজন এসতে প্রেম রূপা যোগ সাধে সূর্যজন গুটে গুটে করি দেমি তো বুঝাই মা দেমি তো বুঝাই গুটে গুটে করি দেমি তো বুঝাই গো দেমি তো বুঝাই এ যাহা পুরারে দিব প্রমাণ হে সূর্যজন এ যাহা পুরারে দিব প্রমাণ হে সূর্যজন ঠিক আছে গো সেই বাপা তুল্য জনে আসি আম অভিনয় কৃষ্ণ অভিনয় কেতে টঙ্কা অর্পণ করেছ ভগবান সেମାନଙ୍କୁ খুশি রখন্তু বলতে পারো হরি বল তাଙ୍କର আশীর্বাদ ଆମର ମସ୍ତ করে ଥାଉ বলতে পারো হরি বল এটা গলা গো বাবু পাঁচটা দুতি না আর হেলা তিনটা দুতি আর তিনটা আগো প্রতি দুতি কে দেখো পুষ্প মাল্য ধরি আর সেবা করুছন্তি আজ্ঞা সেই বংশীধারী আগো প্রতি দুতি কে দেখো পুষ্প মাল্য ধরি আর সেবা করুছন্তি আজ্ঞা সেই বংশীধারী আগো পদ্মিনী দুতি কে দেখো ধূপ দীপ দিয়ে কৃষ্ণ দুতি যে আজ্ঞা কৃষ্ণকু যোগী থায়ে এইটা অষ্টদূতি কর নাম হে সূর্যজন এইটা অষ্টদূতি কর নাম হে সূর্যজন গুটে গুটে করি দেলি তো বুঝাই মা দেলি তো বুঝাই গুটে গুটে করি দেলি তো বুঝাই গো দেলি তো বুঝাই ইটা হরি পন্তরে প্রমাণ হে সূর্যজন এইটা হরি পন্তরে প্রমাণ হে সূর্যজন আগ ঢুলিয়া তোর মুহে গলা কলিয়া ইয়াড়া যে নাগো মামু ইটা দেখো পত্রেলে মামু মুই খালি বইলি আমার গো পুরা আটা দুতি অছ সে আটা দুতি কেন করে বইনি যে তামনে সে আটা দুতি যদি অছ কৃষ্ণ কর কেন কে সেবা করতে লইলি পত্রেলে তো ইহাদে গুটে কথা আছে মামু কা কথা তামনে যদি ভাদ্রা দেইছ আমি তুম টিকে দেব दबा के दबा दे দেব दिया के दिया अरे ओ दिया के टाइट दिया আগো আল্টো বাগটো টেঙ্টো হেই জেসি পাহাড়ি লো পিলাগা জেসি পাহাড়ি লো আজকে এ কানু কানু মা কথাতে পত্র উঠে গো আগো টেঙ্টো বাগটো হেই জেসি পাহাড়ি লো পিলাগা জেসি পাহাড়ি লো এ কানু কানু মা এ পিলা পিলা গো কথাতে পত্র উঠে গো খেড়ু খেড়ু রে এ বুঠি বুঠি রে কথাতে পত্র উঠে আগো গুটে কথা সেই
बाबा जोड़े का केतना दे छ हां हां अरे उड़सी गुड गावा बोल गावा मामा खाता भी पामा हां वाओ उड़ीसी वाले तो से बाबा को आशीर्वाद हम वर्ष का थाउ बोलन देबार हरि बोलो से जगत नाथ जगन्नाथ ताको सुखमय दियंते बोलन देबार हरि बोलो और थरे मामू हरि बोल आगो बाबू आगो इंद्र राजा 7 दिन वर्षा करिथिला गो बाबू वर्षा करिथिला होय होय अरे गिरी गोवर्धन देखिथिलो मने के पड़ला गो मने के पड़ला जेते दिने इंद्र राजा बाबू 7 दिन जेते गर्व करि 7 दिन वर्षा करिथिला 7 दिन 7 राति वर्षा करिथिला तबे गिरी गोवर्धन देखिथिलो टेकी देथिले से पैंटा केला गोला बोलछे से पैन केनार गोला हे ई बा टेकी पैन हां हां पैन तो पड़ी थिला अरे ई कथाटा कहि देले मोर मन हेबा गो गो ई कथाटा कहि देले मोर मन हेबा गो गो ए कालू कालू मा कथाटे बजरउजे गो ए पिला पिला गो कथाटे बजरउजे गो आगो बाबू हां जेते बेले गिरिगोवर्धन पदर पे टेकिथिलो बाबू सेई 7 दिन रात वर्षा करथिला तमे केनता केनता करथिलो से विषय वस्तु मत कहगो दूती गो कृष्ण भगवान जेते बेले गिरी गोवर्धन धारण करथिले 7 दिन पर्यंत वर्षा करथिला से वर्षार का हला दी नहीं आ से वर्षार पान काहे गला आज्ञा कहि छ जे गुटे ओरसीते छांदटे गा अच्छा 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 आगो वर्धन सुना सुना दूती कागो ए तोरा उतारा तोरा उतारा तेरे उतारा चाहे बतारीला दूती सभा मजरा तब मजरा सुना सुना दूती गागो मोर उतारा मोर उतारा मोर उतारा दूती गो 7 दिन 7 रात इंद्र राजा जब वृष्टि करितिला से पांटा केना के गला अरे काहे कि कृष्ण गिरी गोवर्धन धारण करथिले आगो वर्धन आगो प्रदया जुगोर बाणी सुना गो दूती साजनी प्रदया जुगोर बाणी सुना गो दूती साजनी अगति मुनि कर कथा अगति मुनिर कथा से चमत्कार से चमत्कार से चमत्कार सुना सुना दूती गागो मोरा उतारा मोरा उतारा मोरा उतारा दूती गो त्रेतया जुगरे दिने के ताहिते काहितिला गो अगस्त्य मुनि रामचंद्र के पास के गले अच्छा अच्छा जे राम और सीता देखि हां जेते बेले देखि दिले तांकर तो 64 सिद्ध के धरि गेल ये मागो
রামচন্দ্র যেতবেলে নমস্কার করদেলে সে অগস্ত্য মুনি আশীর্বাদ করদেলে আর সীতা দেবীকে কা বলছ আগ সীতা দেবী মোর আর বেগে অন্ন সজ কর আগ মাতা সীতা মোর বেগে অন্ন সজ মেটাও মরা মেটাও মরা মেটাও মরা সুরা সুরা ভক্তি গাগো মর উত্তর মর উত্তর মর উত্তর गो मां इतरू सारे मोर पेट तो आतुर हे गला न अच्छा अच्छा भात दुटा जदी रांधी कर देले मोर 64 सिद्ध संग मैं खाई करी आनंद तोर घर चली जबे मां गो सीता देवी गर्व कर दिली कता कहले मुई जगतर परिदात्री मुई तो लक्ष्मी सीता रूपे जन्म हिचे आर मुई जगत के अन्न दउछे आर मोर भली आर विश्व ब्रह्मांड रे कहने न आज जेतबरे मुई अगस्त्य मुनि के 64 सिद्ध के धरी के राशि जेतबले खावा के देबी मुई धन्य हे जबी आर मोर भली आर ब्रह्मांडे नै नबली कर गर्व कर तांकर गर्वर कथा जानि करी रामचंद्र चिंता कर केनता कहले गो ई सीता देवी केड़े गर्व करूछन तोरे के खावा के दउछन आर खावा के देली पेट पुरला का बोली गर्व करूछन आज तांकर गर्व के सीता संगे देबी केनता कहले आगो वर्धन सीता देवी अन्न सजा करूछन जेतबेले चटुटे धरि कर अन्न रांधी जाउछन आगो सही सीता देवी अन्न के रांधिले सुना हमर प्राण धन अच्छा अच्छा 64 सिद्ध मन के छाड़ी दियो आगो अगस्त्य मुनि सब आर भजन करिले जे मागो आगो अगस्त्य मुनि सब भजन करिले आ 64 सिद्ध के जन को सजनी न पुरिला तुति अर्ण अच्छा अच्छा अगस्त्य मुनि सब खाई दे तार शिष्य मन के नहीं बुझिला भूखे मरि बार बेल में सीता चिंता रे पड़े मुई एतेटे रांधनी एते अन्न के रांधनी आर देख तो अगस्त्य मुनि सब खाई देले तार पेट के रांधनी जे आर जोने लो खाई दउ को पानलो हे गेले सीता दे केनता कोले रांधी करी निजर माइकना भी जदी जोने के खाबा के दउथिबा आर जदी राग राग रिस रिस होथिबा तार घरे लक्ष्मी के भने केनता हला आगो वर्धन जेतबेले 64 सिद्ध ने पाले अगस्त्य मुनि सब खाई देली सीता चिंता रे पड़ी केते खाबाई के देखले होई आ सीता केनता कोले आगो भंडार घररू तंडुल वाली लोगो सीता देवी जे रांधिले आगो 7 दिन पर्यंत सीता देवी रांधी आगो 7 दिन पर्यंत अन्न रांधिले से अगस्त्य मुनि 7 दिन तक केता कहले जानो आ सब अन्न खाई दे रे को सजनी सीता चिंता रे पड़िले सीता अन्न रांधले सब खाई देले आगो वर्धन सीता की चिंता रे पड़ी गेली आर अच्छे बोले दियो मां होले अगस्त्य सीता केनता करे आगो 21 दिन ना पर्यंत सीता अन्न को रांधिले ये मां को दिन तो रांधु थन खाउ था न रांधु थोरे खाउ था बसी था धन्यता जीवन को आगो वर्धन आगो अगस्त्य मुनि रा पेट नै पूरी लाभले
दिन बीती गला नहीं पड़ला सीता के अगस्त्य मुनि कहू का बोल तुम्हार मते रांधी कर खावा के नहीं पारो ए आगो माता सीता देवी मते पानी पी के दियो मते पानी पी के हेले दियो मोर पेट पुरवा भात तो दे नहीं पालो अच्छा सीता हां हां अत्तर पेट नहीं पुरला नहीं पुर लास्ट पान मांगू छे पान मांगू छो झाड़ा पाते कोन टूटल आगो मोर धनो सीता पान पी के कमंडल रे देवी बुलथिली আর রামচন্দ্র কামলি জানছো আরে রহ রহ অগস্তি রে মোর কথা মানি রহ কি 21 দিন পর্যন্ত ভাত খাইলি তোতে পান টিকে দিলে তোর পেট পুরবা তোতে পান বি দেয়া নি তুই যেতে জলদি পারছ তুই পলা খেদি দেলে কাহালাই পলা বলি জানছো আরে গপরজু করে মুহি কৃষ্ণ রূপ হেবি আরে ইন্দ্রঙ্কর সঙ্গে মুহি বিবাদ হই দুতিগো তারপর যুগের আমি কৃষ্ণ অবতার হেমি আর ইন্দ্র সঙ্গে বিবাদ হবা কাহি কি ইন্দ্র সঙ্গে বিবাদ হবা কানি হবা গো আগো প্রতি বর্ষ নন্দ রাজা ইন্দ্র পূজা করুতিলা আগো সে পূজাকে মনা কলে প্রভু নন্দর বলা প্রতি বর্ষ নন্দ রাজা ইন্দ্র পূজা করুতিলা যে কৃষ্ণ কইলে পিতাই পূজা কাহাটা করছ নন্দ রাজা কইলে রে বাবু কা ভণা করো নেই মই যেতে পোল পোল के बाहा मारी देइछे पोल उड़ी जाइछे এটা ধান দিরা আছ ধান ফের খসরু নেই সখা আমি খসরু কি ভরসু যে আগিয়া মানে তো জানি সবে জানবে সকাল পালে জানছ হয় সত থাকি মিট মিট ভাতর মিঠা পোখালে ডণর মিঠা তো সকালে বইলা সকালে কই দেখে আগো দেখি কাহিকি কৃষ্ণ গিরি গোবর্ধন ধারণ করছিল যে নন্দ রাজা কইতে রে বাবু ইন্দ্র পূজা যদি করমা রাজ্যরে বর্ষা হেবা অপালক নেই হয়ে আনন্দরে চাষবাস হই পারবা আর এই লতা বৃক্ষ মানে পল্লবিত হবে যে আনন্দরে গরু গাই চরবে তেণু করে ইন্দ্র পূজা করা আসবে কৃষ্ণ নেই বইলে কা বলে মুহি কি ব্রহ্মাকে গড়িলি ব্রহ্মাকে ব্রহ্মা পদ দিলি মুহি ব্রহ্মাকে গড়ি চান হে ব্রহ্মা পদ দেইছে মুহি কি ইন্দ্রকে গড়িলি ইন্দ্রকে ইন্দ্র পদ দিলি মুহি ইন্দ্রকে গড়ি চান ইন্দ্র পদ দিলি মতে তুমি পূজা নি করি ইন্দ্রকে পূজা দউছ আজি দিন পূজা নি কর হইলে আর খটিলি রে কৃষ্ণ বসিছিল পূজা सब खाई देले ए कथा नारद जबरदस्ती जिकरी इंद्र के कहि दला पूजा करबार लागि बसिथिले आज दिन पर आर सेरा कृष्ण सब खाई देला आगो वर्धन तेनु करी इंद्र राजा को पंडल होई गला आर केनता गला जानिछ केनता गला को आगो वर्तुती आगो आवर्तक संवर्तक तृण जे पुष्कर चारी मेघ चारी मेघ बोले नहीं होय चारी मेघ मानकर सैन्य समंत अच्छा आगो वर्धन आगो आवर्तक आसिला गो पश्चिम दिगरु आवर्तक मेघर केते सैन्य जानिछ केते गो आगो 4 लाख अछंती गो सैन्य जे तांकर अच्छा अच्छा समर्थक मेघ केंदी गरु आसला केंदी गरु आला आगो समर्थक मेघ दूती इरा सुनी तो ई सैन्य समंतर कथा अच्छा अच्छा आगो समर्थक मेघ दूती पूर्वदी धन आगो 3 लाख सैन्य धरी गो कंपे घन घन